ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ರಿಗೂ. ಇಂತಹ ಮಂಗಳವಾರ ಪೂರ್ತಿ 1 ವರ್ಷದ ನಂತರ ಬಂದಿದೆ. ಇಂದು ಕರ್ಕ ಸಂಕ್ರಾಂತಿ, ಸಾಧ್ಯಯೋಗ ಮತ್ತು ಶುಭಯೋಗಗಳು ಒಟ್ಟಿಗೆ ಬಂದಿವೆ. ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ದಿನ ನಾವು ಆದಿತ್ಯ ದೇವರ ಮಂತ್ರವನ್ನು ಬೆಳಿಗ್ಗೆ, ಮಧ್ಯಾಹ್ನ ಹಾಗೂ ಸಂಜೆ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿದ್ರೆ ಸಹಸ್ರ ಲಕ್ಷ ಪಟ್ಟು ಹೆಚ್ಚು ಫಲ ಸಿಗುತ್ತದೆ. ಜೀವನದಲ್ಲಿ ಎಲ್ಲವೂ ಮಂಗಳಕರ ಘಟನೆಗಳೇ ನಡೆಯುತ್ತವೆ. ಮನಸ್ಸಿಗೆ ಶಕ್ತಿ ದೊರೆಯುತ್ತದೆ, ಪಾಪ ನಾಶವಾಗುತ್ತದೆ, ಶತ್ರುಕಾಟ ದೂರವಾಗುತ್ತದೆ, ಭಯ ನಾಶವಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ರೋಗಗಳು ವಾಸಿಯಾಗುತ್ತವೆ. ಮಂತ್ರ ಕೇಳುವ ಮೊದಲು ಕರ್ಕ ಸಂಕ್ರಾಂತಿ ಎಂದರೇನು ಎಂದು ತಿಳಿದುಕೊಳ್ಳೋಣ. ಸೂರ್ಯದೇವರು ಇವತ್ತು ಮಿಥುನ ರಾಶಿಯಿಂದ ಕರ್ಕ ರಾಶಿಯನ್ನು ಪ್ರವೇಶಿಸುತ್ತಾರೆ. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವು ಆದಿತ್ಯ ದೇವರ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳೋಣ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಸೋಮನಾಥ ಜ್ಯೋತಿರ್ಲಿಂಗ ಯಾವ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿದೆ ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಸಿ, ಗುಜರಾತಿನಲ್ಲಿದೆ. ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಸಂಜನಾ ಪರ್ವತ್ ರೆಡ್ಡಿ. ಸಂಜನಾ ಅವರೇ, ಇವತ್ತು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಬೆಳಿಗ್ಗೆ, ಮಧ್ಯಾಹ್ನ ಹಾಗೂ ಸಂಜೆ ಕೇಳಿ ಎಂದು ಹೇಳುತ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡೋಣ. ಆದಿತ್ಯ ಹೃದಯದಲ್ಲಿ ಹೃದಯ ಯಾರು? ಎ, ಬ್ರಹ್ಮದೇವರು, ಬಿ, ನಾರಾಯಣ ದೇವರು, ಸಿ, ಶಿವದೇವರು, ಡಿ, ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೇವರು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳುತ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಆದಿತ್ಯ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳೋಣ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಆದಿತ್ಯಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನೋ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಪ್ರಾತರ್ಭಜಾಮಿ ಸವಿತಾರಮನಂತ ಶಕ್ತಿಂ ಪಾಪೌಘ ಶತ್ರು ಭಯ ರೋಗ ಹರಂ ಪರಂ ಚ ತಂ ಸರ್ವಲೋಕ ಕನಾಕಾತ್ಮಕ ಕಾಲಮೂರ್ತಿ ಗೋಕಂಠ ಬಂಧನ ವಿಮೋಚನಂ ಆದಿದೇವಂ. ಪ್ರಾತರ್ಭಜಾಮಿ ಸವಿತಾರಮನಂತ ಶಕ್ತಿಂ ಪಾಪೌಘ ಶತ್ರು ಭಯ ರೋಗ ಹರಂ ಪರಂ ಚ ತಂ ಸರ್ವಲೋಕ ಕನಾಕಾತ್ಮಕ ಕಾಲಮೂರ್ತಿ ಗೋಕಂಠ ಬಂಧನ ವಿಮೋಚನಂ ಆದಿದೇವಂ. ಪ್ರಾತರ್ಭಜಾಮಿ ಸವಿತಾರಮನಂತ ಶಕ್ತಿಂ ಪಾಪೌಘ ಶತ್ರು ಭಯ ರೋಗ ಹರಂ ಪರಂ ಚ ತಂ ಸರ್ವಲೋಕ ಕನಾಕಾತ್ಮಕ ಕಾಲಮೂರ್ತಿ ಗೋಕಂಠ ಬಂಧನ ವಿಮೋಚನಂ ಆದಿದೇವಂ. ಪ್ರಾತರ್ಭಜಾಮಿ ಸವಿತಾರಮನಂತ ಶಕ್ತಿಂ ಪಾಪೌಘ ಶತ್ರು ಭಯ ರೋಗ ಹರಂ ಪರಂ ಚ ತಂ ಸರ್ವಲೋಕ ಕನಾಕಾತ್ಮಕ ಕಾಲಮೂರ್ತಿ ಗೋಕಂಠ ಬಂಧನ ವಿಮೋಚನಂ ಆದಿದೇವಂ. ಪ್ರಾತರ್ಭಜಾಮಿ ಸವಿತಾರಮನಂತ ಶಕ್ತಿಂ ಪಾಪೌಘ ಶತ್ರು ಭಯ ರೋಗ ಹರಂ ಪರಂ ಚ ತಂ ಸರ್ವಲೋಕ ಕನಾಕಾತ್ಮಕ ಕಾಲಮೂರ್ತಿ ಗೋಕಂಠ ಬಂಧನ ವಿಮೋಚನಂ ಆದಿದೇವಂ. ಪ್ರಾತರ್ಭಜಾಮಿ ಸವಿತಾರಮನಂತ ಶಕ್ತಿಂ ಪಾಪೌಘ ಶತ್ರು ಭಯ ರೋಗ ಹರಂ ಪರಂ ಚ ತಂ ಸರ್ವಲೋಕ ಕನಾಕಾತ್ಮಕ ಕಾಲಮೂರ್ತಿ ಗೋಕಂಠ ಬಂಧನ ವಿಮೋಚನಂ ಆದಿದೇವಂ. ಪ್ರಾತರ್ಭಜಾಮಿ ಸವಿತಾರಮನಂತ ಶಕ್ತಿಂ ಪಾಪೌಘ ಶತ್ರು ಭಯ ರೋಗ ಹರಂ ಪರಂ ಚ ತಂ ಸರ್ವಲೋಕ ಕನಾಕಾತ್ಮಕ ಕಾಲಮೂರ್ತಿ ಗೋಕಂಠ ಬಂಧನ ವಿಮೋಚನಂ ಆದಿದೇವಂ. ಪ್ರಾತರ್ಭಜಾಮಿ ಸವಿತಾರಮನಂತ ಶಕ್ತಿಂ ಪಾಪೌಘ ಶತ್ರು ಭಯ ರೋಗ ಹರಂ ಪರಂ ಚ ತಂ ಸರ್ವಲೋಕ ಕನಾಕಾತ್ಮಕ ಕಾಲಮೂರ್ತಿ ಗೋಕಂಠ ಬಂಧನ ವಿಮೋಚನಂ ಆದಿದೇವಂ. ಪ್ರಾತರ್ಭಜಾಮಿ ಸವಿತಾರಮನಂತ ಶಕ್ತಿಂ ಪಾಪೌಘ ಶತ್ರು ಭಯ ರೋಗ ಹರಂ ಪರಂ ಚ ತಂ ಸರ್ವಲೋಕ ಕನಾಕಾತ್ಮಕ ಕಾಲಮೂರ್ತಿ ಗೋಕಂಠ ಬಂಧನ ವಿಮೋಚನಂ ಆದಿದೇವಂ. ಪ್ರಾತರ್ಭಜಾಮಿ ಸವಿತಾರಮನಂತ ಶಕ್ತಿಂ ಪಾಪೌಘ ಶತ್ರು ಭಯ ರೋಗ ಹರಂ ಪರಂ ಚ ತಂ ಸರ್ವಲೋಕ ಕನಾಕಾತ್ಮಕ ಕಾಲಮೂರ್ತಿ ಗೋಕಂಠ ಬಂಧನ ವಿಮೋಚನಂ ಆದಿದೇವಂ. ಪ್ರಾತರ್ಭಜಾಮಿ ಸವಿತಾರಮನಂತ ಶಕ್ತಿಂ ಪಾಪೌಘ ಶತ್ರು ಭಯ ರೋಗ ಹರಂ ಪರಂ ಚ
तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च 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 तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम्
प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च
तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम्
प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च
तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम्
प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम् प्रातर्भजामि सवितारमनन्तशक्तिं पापौघशत्रुभयरोगहरं परं च तं सर्वलोककनाकात्मककालमूर्तिगोकण्ठबन्धनविमोचनम् आदिदेवम्